জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, রুদ্রবাণী চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে স্বাগতম জানাই। আশা করছি আপনারা সকলে ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। বুধবার মানেই শ্রী গণেশের আরাধনার দিন। এই দিনে ভগবান বিঘ্নহর্তা সিদ্ধিদাতা গণপতির আরাধনা করলে জীবনের সকল বাধা, সংকট, কষ্ট, ঋণ ও দুঃখ নাশ হয়। তার করুণাময় দৃষ্টি জীবনে আনে বিপুল শান্তি, সমৃদ্ধি ও নতুন দিনের, নতুন জীবনের সূচনা। গণেশ ঠাকুরের ভক্তি শুধু মনকে শান্ত করে না, বরং আমাদের জীবনের প্রতিটি অন্ধকার পথকে আলোকিত করে। যারা নিষ্ঠার সঙ্গে বুধবার এই বিশেষ মন্ত্র জপ করেন, তাদের জীবনে সুখ, সৌভাগ্য, সমৃদ্ধির অসীম দ্বার উন্মুক্ত হয় চিরতরে। তাই আজকের এই ভিডিওটিতে আমরা এমন এক মন্ত্রের কথা বলবো, যে মন্ত্র শুধুমাত্র কষ্ট দূর করবার ক্ষেত্রে নয়, এই মন্ত্র সর্বাধিক ক্ষেত্রে অমৃতের মতো কাজ করবে, জীবনে আনবে পুণ্যমান শান্তি এবং চমৎকার ফল। এই মন্ত্র উপাসনার মাধ্যমেই কিন্তু আপনারা পেতে পারবেন। আজকের এই মন্ত্র আমাদের সন্তানদের দীর্ঘায়ু কামনার্থে, ব্যবসায় উন্নতি, স্থাপত্যের ক্ষেত্রে এবং জীবনে নানান রকম দুর্দশা, সমস্যা থেকে মুক্তি পেতে কিন্তু অনেকটাই কার্যকরী। কারণ দেখুন, বর্তমান সময়ে আমরা প্রত্যেকেই অনেকটাই সমস্যায় রয়েছি। একটা না একটা সমস্যা যেন পিছু ছাড়ছে না। অর্থ সংকট থেকে শুরু করে পরিবারের নানান সমস্যা, রোগ ব্যাধি নানান রকম কিন্তু পিছনে লেগেই রয়েছে। এই রকম একটা পরিস্থিতিতে বিঘ্নহর্তা শ্রী বাবা গণেশের কৃপা এবং আশীর্বাদে কিন্তু আমাদের যদি জীবনের দুর্দশা মিটে যায়, তা কেই বা না চায় বলুন। তাই আজকের এই পুণ্যবান তিথিতে আসুন আমরা সকলে সনাতনী ভাই বোনেরা একত্রে স্বভক্তি ভরে করজোরে সিদ্ধিদাতা শ্রী বাবা গণেশের চরণে শতকোটি প্রণাম নিবেদন করে আমরা আজকের এই চমৎকারবান মন্ত্রটি আমরা 108 বার জপ করব তথা শ্রবণ করব স্বভক্তি ভরে। তাই সম্পূর্ণরূপে, সম্পূর্ণভাবে মন্ত্রটি সঠিক নিয়ম মেনে অবশ্যই জপ করা কিন্তু প্রয়োজন রয়েছে। সেক্ষেত্রে যেহেতু আমরা গৌরী পুত্র শ্রী গণেশজির যেহেতু আশীর্বাদ পেতে চলেছি, তাই এবার অপেক্ষার অবসাদ ঘটবেই ঘটবে। সকল ভক্তের মনের কামনা বাসনা পূর্ণ হবেই হবে সুনিশ্চিত। শ্রী গণেশের অসীম কৃপা এবং মাতা পার্বতী এবং দেবাদিদেব মহাদেবের কৃপা এবং আশীর্বাদ সম্পন্ন হয়ে আমরা জীবনে প্রতিপালন স্বরূপ সাফল্য অর্জন করতে চলেছি। তো আমাদের এই ভিডিওটি ভালো লাগলে বন্ধুগণ অবশ্যই একটি লাইক করবেন, কমেন্ট বক্সে অবশ্যই লিখে যাবেন জয় গৌরীপুত্র শ্রী সিদ্ধিদাতা গণেশ মহারাজের জয়, অবশ্যই লিখে যাবেন ভক্তি ভরে। ভিডিওটি আপন বন্ধু বান্ধবদেরকেও দেখার সুযোগ করে দেবেন, যাতে ওনারাও ভিডিওটি এবং আজকের এই পর্বটি পেয়ে উপকৃত ফলাফল পায়। তাছাড়াও অবশ্যই আমাদের চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে পাশে থাকা বেল আইকনটি ক্লিক করে অল অপশানে অবশ্যই সিলেক্ট করে রাখবেন। তো চলুন গণেশজির আশীর্বাদ এবং গণেশজির নাম নিয়ে আমরা শুরু করি সেই মন্ত্র জপ করা তথা উপাসনা করা। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়, ওম গণপতয়ে নমঃ। ওম एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय
गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः।
ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय
धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय
गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ
ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय
धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय
वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय
गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः। ॐ एकदन्त्याय वक्रतुण्डाय गौरीपुत्राय धीमहि गणाधिपाय धीरोदत्ताय गजाननाय नमो नमः।